दो दिन खाना बनाओ ना। हाँ, आधा सा बना। बस बिल्कुल। एती तेती मत होवे भाई। हाँ, देख गिर गिर प्राण छूट गिर भी। अरे बचा मत ना, थोकन अउ डालना का। मसाला मार के गोवा मार डालना। हाँ। साले लाखों करोड़ों में दारू पी रहे हैं। हम लोग के। भाटो? हाँ? अरे मुर्गा रे, मुर्गा तंगड़ी चिस। मुर्गा तंगड़ी चिस। हाँ, मुर्गा तंगड़ी चिस ना भाई। ए, काय नहीं, कोई काटा था, काटा। हाँ, उतारा मार ले। हमारा नहीं देता है। उतारा बार दे देबे ना। अभी रखे भाई। हाँ, ये झूठ नहीं बोला मैं। पौवा रखे बाबा उतारे, मैं रखे धनीराम। धनीराम मड़रिया बात करो। एला ना चढ़ के जाने, दिमाग के दही कहीं भी हमें जान दे। हमसे बात नहीं करना, का साग है? चखना भी मुर्गा लाना, ले आ दबा के भुंजिया। हाँ, अब पौवा मोर है, तेरे ले आ, उतारे मारू आधा आधा। बात खत्म, बात मत। दो पीस लिया, फटाफट खाते हैं, उसके बाद भाषण देते हैं। ए भाटो, अब सब झन के दिमाग लग रमन सरकार सन कोनो नहीं है, कोई नहीं है। रमन सरकार 1 रुपये किलो चाउर देवत भाई, देवत नहीं देवत रे? लल्लू, देख ले, नरेंद्र मोदी के देन है, दामोदर दास नरेंद्र मोदी जिंदाबाद। 20 साल तक के प्रधानमंत्री बनेगा बाबा। हाँ, हमारा, हाँ, नरेंद्र मोदी। हाँ, रमन सरकार 15 सीट बोलो थे, 45 सीट लाओ, 190 सीट है छत्तीसगढ़ में। अब कौन कहाँ से जीतता ना, वो सब मोला मालूम है। 62 साल उम्र है रे, धनीराम मड़रिया में है, खमरिया के रहने वाला। तू धनीराम, महूँ धनीराम। बस। एक ते मोर से छोटे भाई। ते मड़रिया और मैं कटरिया। ते कटरिया। हाँ, हमन दू झन धनीराम हो। अरे, मैं बड़े धनीराम हूँ महा। एक नंबर के दरुहा। हाँ, एक नंबर के दरुहा और पूरा गंजहा। पूरा गंजहा। अयोध्या में राम, तुलसी में बलराम, तो खमरिया में धनीराम। जय श्री राम। अयोध्या में राम है बाबा। जय श्री राम। दान दिया हूँ मोदी जी, मैं दान दिया हूँ, गरीब हूँ, जितना भी दिया, लेकिन अयोध्या मंदिर के लिए मैं दान दिया हूँ। अब देख, मैं एक साथ मारन दे भाई। मार, मार, मार। तंते तंते जावत हे साले। ए, तो छेदम डालना यार। ए, छेदम डाल के नहीं निकलो। केला पे छेदम डाल के क्या? छेदम तो डाला था वो। काल ही बोल, जल गए। जल को भाग। जल आदेश लगा भाई, बत्ती बुझा के दिया, बाहर के देख रहे किसे। ए, धनीराम ऐसा मरेगा नहीं है। क्या कहिस? क्या कहिस बाबा? अब मैं घर जाता हूँ। अतेक झन दारू पिए का, थोंकरे से भी। फालतू बात नहीं। मत पिए का, थोंकते। मोला चखना में ओकरा चाही, बात खत्म। तेरे कैसे पकड़ा गया है तो? मैं कुछ नहीं जाना हूँ। मोला चखना में ओकरा चाही, बात खत्म। अरे बोकरा चाही इसे भी था, तो हम कहाँ बोकरा खाबो? अरे चकली नहीं तो अतेक बड़ बोकरा धरे हवन। तोला नहीं दिखत? चल ये राम। कुकुर ला बोकरा या दिखा के नामे हचो। दारू के नशा मा तोला कुकुर अउ बोकरा घलो नहीं दिखत हे। बोकरा ये कर कुकुर ला खा क्या है? अरे चकली, कुकुर नो है, बोकरा है। दिमाग ला खराब मत कर। बढ़िया कर करके बोकरा नो है, कुकुर है, कुकुर। बोकरा है। बोकरा नो है, कुकुर है। ए, चकली, बोल बोलथे ना, बोकरा हे, मतलब बोकरा हे। कुकुर हे, कुकुर। तोला ये बोकरा ला रांधे बर लागी। कुकुर ला कोनो रांधथे? एला रांध, एला रांध। चखना बना मोर बर। नहीं रांधंव, जा ठेंगा चाट। नहीं रांधे? मोला मारे हस? का बतावंव मैं एला? निमउल चाट ले मोर पीड़ा ह मार जही केहेंव। निमउल नइ चाटत। मैं उतारा मारहूं, निमउल ल नइ चाटंव। निमउल नइ चाटत, त निपोर ल चाट। फालतू बात नहीं। संगवारी हो, जय जोहार। कइसे लागिस धनीराम मनीराम के कॉमेडी वीडियो, कमेंट बॉक्स म लिखे बर झन भुलाहू। संगे संग चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर पइसा नइ लागय, फ्री हेबय। संगवारी हो, मैं ये वीडियो ला हंसाए, गुदगुदाए अउ मनोरंजन के उद्देश्य से बनाए हवं। माफी चाहत हंव कि मैं वीडियो बहुत लेट में डाले हंव। संगवारी हो, फिर मिलबो नया कॉमेडी वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।